اڳوڻي صدر آصف علي زرداري ۽ وزيراعظم شهباز شريف وچ ۾ فون تي رابطو، ملڪ جي سياسي صورتحال تي تفصيلي ڳالهه ٻولهه ڪئي وئي. پنجاب جي سياسي صورتحال ۽ وڏي وزير جي اعتماد واري ووٽ جو مامرو به غور هيٺ آيو. صدر عارف علوي اسلام آباد ۾ مڪاني چونڊن بابت بل تي صحيح کان انڪار ڪري ڇڏيو. ايوان صدر جي ترجمان موجب صدر آئين جي آرٽيڪل 75 جي شق بي ون تحت ڪيپيٽل ٽيريٽري لوڪل گورنمينٽ ترميمي بل تي اعتراض واري ڇڏيا. صدر جو چوڻ آهي ته پولنگ جي تاريخ جو اعلان باوجود وفاقي حڪومت يونين ڪائونسل جي انگ اکرن ۾ 50 مان وڌائي 100 ڪيو هو، جنهن سبب مڪاني چونڊون التوا جو شڪار ٿي ويون. وفاقي حڪومت جي تڪڙ ۽ بدنيتي سبب اسلام آباد ۾ ٻه ڀيرا مڪاني چونڊون ملتوي ٿيون، چونڊ عمل ۾ دير جمهوريت لاء مثبت ناهي. का प्रोजेक्ट है हमारा, उसको हम इतना रोबस्ट इस तरीके से बना रहे हैं कि अगर कोई शख्स, हमने अंदाजा लगाया कि खर्चा तो ज्यादा आ सकता है, लेकिन हम 3 लाख रुपए तक सपोर्ट करेंगे एक घर को। अगर कोई कंपनी 100 घर बनाना चाहती है, गांव बनाना चाहती है, वो भी इस प्रोजेक्ट में आएगी। मुझे अल्लाह ताला पे पूरा भरोसा है कि अल्लाह ताला की मदद से हम ये पूरा करेंगे और ये 20 लाख घर बनाएंगे। हम इलेक्शन कभी पोस्टपोन नहीं कराना चाहते थे। वजूहत वक्त भी जब इलेक्शन होंगे तो हम इलेक्शन कमीशन को ये सिंध हुकूमत लिखेगी। कुछ इलाके, जैसे मैंने आपको बताया खैरपुर नाथन शाह में शायद मैं विजिट फिर करने जा रहा हूँ, खुद भी मुआयना करूंगा। जोही का कुछ है यहाँ पे नहीं है अभी तक, रोड नेटवर्क के लोग पहुंच सके, स्कूल बिल्कुल तबाह हो गए, वहां शायद हम रिक्वेस्ट करें। लेकिन जहां इलेक्शन हो सकते हैं, तो जहां पे इलेक्शन हो सकते हैं, हम कभी इलेक्शन से क्यों नहीं भागे। और आपने कहा मेयर उसका आएगा जिसको कराची वाले चाहेंगे। बाकी हम बिल्कुल इलेक्शंस के लिए तैयार हैं, हम चाहेंगे कि हर पार्टी उसमें पार्टिसिपेट। इलेक्शन अलायंस कोई करता है या मिलता है तो इसमें कोई एतराज नहीं होना चाहिए। तो भत्ताखोरी खत्म हो गई है, इस शहर को अब कोई बंद नहीं कर सकता जैसे पहले हुआ करता था। खैरपुर नाथन शाह ऐं जोही तालुकनि में मकानी चूंडूं मुलतवी करण लाइ इलेक्शन कमीशन खे दरख़्वास्त ॾिनी वेंदी। जोही ऐं कैन शाह जो रोड नेटवर्क अहिड़ो नाहे जो उते मकानी चूंडूं थी सघनि। वॾे वज़ीर मुराद अली शाह कराची ऐं सेवण में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त आलमी बैंक 120 अरब रुपयनि जो क़र्ज़ मंज़ूर कयो आहे, 60 अरब सिंध हुकूमत मुख़तस कया आहिनि। ॿोॾ मुतासिरनि लाइ 20 लख घर ठाहिण जो टारगेट पूरो कंदासीं। कराची में 15 जनवरी ते मकानी चूंडूं थींदियूं ऐं मेयर उहो ई थींदो जंहिंखे कराची जो अवाम चूंडींदो। एमक्यूएम जे धड़नि जे गॾु थियण ते एतिराज़ नाहे। सिंध में सस्ते अटे जे स्टॉलनि ते अटो 65 रुपया फ़ी किलो विकिरो थी रहियो आहे। महांगे अघ ते विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। जॾहिं त हुकूमत ऐलान कयो त अटो जेको आहे 65 रुपया किलो मिलंदो, हिते सॼे ज़िले में किथे बि अटो 65 रुपया किलो कोन थो मिले। अटो ॾाढो महांगो थी वियो आहे, ग़रीब माण्हू आहे, असांजो जीअण जंजाल थी वियो आहे। रश्के ते कमायूं था, कॾहिं 100 कॾहिं 200, अटो वठूं, खंड वठूं, डालडा वठूं, छा वठूं, ग़रीब माण्हू परेशान थींदा वञूं। असां 400 रुपया दिहाड़ी कमाइण वारा, शाम जो यकीन पुछो किलो अटो वठियो वञूं, सुबुह जो असांजा बच्चा लंघण हूंदा आहिनि, वरी शाम जो वठी वेंदा आहियूं। हीअ सॼी गवर्नमेंट जी मन मर्ज़ी आहे। सिंध में अटे जे अघ ते ज़ाब्तो न आयो। ॿोॾ ऐं बरसाति सटियल अवाम अटो 120 खां 150 रुपयनि ताईं फ़ी किलो ख़रीद करण ते मजबूर। कराची, हैदराबाद, सखर, लाड़काणो, बाडरें, पीर जो ॻोठ, कुनरी ऐं ॿियनि शहरनि में अटे जा अघ आसमान सां ॻाल्हियूं करण लॻा। ॾियाड़ी ते कमु कंदड़ पुरहितनि जो गुज़ारो मुश्किल बणिजी वियो। हुकूमत पारां सस्तो अटो फराहम करण वारे ऐलान ते अमल न थियो। मुख़्तलिफ़ शहरनि में माण्हू सस्तो अटो फराहम कंदड़ गाॾियुनि जे इंतज़ार में वेठल, एहतजाज जो सिलसिलो बि जारी। गुज़िरियल साल शहबाज शरीफ वाइदो कयो हो त कपिड़ा विकिरो करे अटो सस्तो कंदो। असां सम्झो हुयो त शहबाज शरीफ पंहिंजे कपिड़नि जी ॻाल्हि करे रहियो आहे। हाणे ख़बर पई त हू अवाम जा कपिड़ा विकिरो करण जी ॻाल्हि करे रहियो हो। पीटीआई अॻवान फवाद चौधरी चयो आहे त मौजूदा हुकूमत 8 महीना वधीक रही त अवाम जिस्म ते बनियान पाइण जहिड़ो बि न रहंदो। पाकिस्तान ऐं भारत तय थियल ठाह तहत एटमी ठिकाणनि ऐं सहूलियतुनि जी लिस्ट हिक ॿिए जे हवाले करे छॾी। परॾेही ऑफिस जे तर्जुमान मुताबिक़ ॿिन्ही मुल्कनि में 31 डिसंबर 1988 खां ठाह मौजूदु आहे, जंहिं जी 27 जनवरी 1991 ते तौसीक़ कई वई। उन ठाह तहत ॿई मुल्क एटमी ठिकाणनि ऐं सहूलियतुनि जे हवाले सां हर साल फ़िरस्तनि जी मटासटा कंदा आहिनि। नए साल जे मौक़े ते पाकिस्तान ऐं भारत हिक ॿिए जे हाई कमीशन में एटमी ठिकाणनि जी फ़हरिस्त जी मटासटा कई। साकिब निसार ने जो फैसला दिया, जो सादिक और अमीन का दिया, वो तुम्हारे सामने आ गया। साकिब निसार जो घड़ियां चोरी करता है और तोशे खाने की चीजें चोरी करता है, वो ईमानदार हो सकता है? तुम पंजाब की खैर मनाओ, इसलिए कि पंजाब में वोट ऑफ कॉन्फिडेंस लेना आपके लिए मुश्किल हो जाएगा चौधरी साहब। और चौधरी साहब, चौधरी परवेज इलाही साहब मोहतरम, मैं आपसे भी गुजारिश करूंगा, इंसान की खसलत तब्दील नहीं होती। मैं आपको भी कहता हूं, जिस पे एहसान करो उसके शर से डरो। आपने एहसान करके उनकी हुकूमत बनाई, अब इमरान खान के शर से डरे। दिल से मैं कहता हूं कि आप भी खुश नहीं होंगे उससे। साकिब निसार घड़ियूं विकिरो कंदड़ शख़्स खे सादिक अमीन करार ॾिनो, खेसि हिसाब ॾियणो पवंदो। वफ़ाक़ी वज़ीर सरदार अयाज़ सादिक लाहौर में तक़रीब खे ख़िताब कंदे चयो आहे त इमरान खान जो घेरो तंग थियण वारो आहे, हाणे पंजाब हुकूमत जो ख़ैर घुरे, पंजाब में एतमाद जो वोट थियण वारो आहे। चौधरी परवेज़ इलाही खे चवां थो, जंहिं ते एहसान कयो उन जे छिर खां डिॼो। मलीर जे इलाइक़े रेड़ी मियाण ॻोठ में इंसानियत लॼाईंदड़ वाक़ियो, 8 सालनि जे मासूम नीगर रिज़वान वराणी जो लाश कढी गलो कपे धड़सिसी खां धार कयो वियो। पुलिस वारसनि समेत सवे माण्हू गॾु थी विया। रिज़वान जे मड़ खे ॿीहर मिटीअ मां हवाले कयो वियो। उत्तर वज़ीरिस्तान में दहशतगर्दनि सां विढ़ंदे शहादत माणींदड़ थरी मीरवा वासी फ़ौजी जवान जी जनाज़े नमाज़ अदा कई वई। फ़ौजी एज़ाज़ सां तदफ़ीन। पाक फ़ौज जे जवान वसीम छर जी जनाज़े नमाज़ में फ़ौज जे ऑफिसरनि ऐं शहरनि शिरकत कई। शहीद जे मड़ खे फ़ौजी जवाननि सलामी पिणु पेश कई। कराची जे शहरशाह सिंधी पाड़े मां मुबैना तौर अगवा थियल 13 वरहियनि जी रमीला सोनू महेश्वरी जी बाज़ियाबी लाइ वारसनि ऐं महेश्वरी एक्शन कमेटी पारां कराची प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो, प्ले कार्ड खणी नारेबाज़ी। वारसनि इल्ज़ाम हयो त संदन नियाणी खे अगवा करे ज़बरदस्ती निकाह कयो वियो, छोकिरी नाबालिग आहे, खेसि वापसि कराए वञे। ठारूशा भरिसां कलोड़ा ऐं चांडिया बिरादरी जी ॿिनि धुरनि में तकरार तां वधीक हिकु ॼणो क़तल। दरबेले जे कचे में फायरिंग जे नतीजे में नौजवान मुनवर अली चांडियो मारिजी वियो। धुरनि में छिकताण। दादू में नए साल जी आमद जे मौक़े ते जशन दौरान फायरिंग में ज़ख़्मी थियल नींगर दम ॾेई छॾियो। पुलिस मूजिबि ॻोठ चांगिया पवर में फायरिंग दौरान यतीम नींगर फैज़ान पवर संदसि मामे जी औताक में मुबैना फायरिंग दौरान ज़ख़्मी थी पियो हो। कंदकोट पुलिस जे मारिजी वियल धाड़ेलनि जे वारसनि सां मुबैना डील। मारिजी वियल धाड़ेलनि जा लाश वारसनि हवाले करण एवज़ ॿिनि मुगियुनि खे बाज़ियाब कयो वियो। 3 ॾींहं अॻु पुलिस मुक़ाबले बाद मारिजी वियल इनाम याफ़्ता धाड़ेल शरीफ बंगवार ऐं संदसि साथी वाह बंगवार जा लाश वारसनि हवाले कया विया। पुलिस मूजिबि धाड़ेलनि जा लाश वारसनि हवाले करण बाद मुगवी रसूल मीराणी ऐं यासीन उर्फ़ शालू गोलो खे बाज़ियाब करायो वियो। मीरपुर माथेलो भरिसां शादी न कराइण तां पाण खे मुबैना तौर बाहि ॾेई साड़ींदड़ नौजवान अस्पताल में दम ॾेई छॾियो। गुज़िरियल ॾींहुं जरवार में नौजवान विकी कुमार पाण खे बाहि ॾिनी हुई। खेसि गिम्स अस्पताल खां कराची नियो पियो वियो त रस्ते में फौत थी वियो। वारसनि मूजिबि गुज़िरियल ॾींहुं नौजवान विकी कुमार शादी न कराइण तां पाण खे बाहि ॾिनी हुई। सजावल जुणेजो भरिसां 8 ॾींहं अॻु ॼाञनि सां भरियल कोच कल्टी थियण सबबि ज़ख़्मी थियल नारी दम ॾेई छॾियो। नारी आसपा चांडियो जे फौत थियण खां पोइ फौतुनि जो अंग वधी 7 थी वियो। हादसे में कुंवार जी अमड़ गोहर खातूं ऐं 3 ॿारनि समेत 7 ॼणा मौक़े ते फौत ऐं 18 ज़ख़्मी थी पिया हुआ। क़ौमी क्रिकेट टीम जे कप्तान बाबर आज़म एशिया कप में भारत खे शिकस्त 2022 जो बहितरीन लम्हो करार ॾेई छॾियो। पीसीबी पारां जारी कयल वीडियो पैगाम में बाबर आज़म चयो त गुज़िरियल साल रेड बॉल में पाकिस्तान खे घणी कामयाबी न मिली, टेस्ट क्रिकेट बि उम्मीदनि मूजिबि न खेॾी सघियासीं। एशिया कप में भारत खे शिकस्त, T20 world cup जे फाइनल में पहुचण ऐं श्रीलंका में रिकॉर्ड टेस्ट हदफ़ हासिल करण यादगार लम्हा आहिनि। ۽ پاڪستان ۽ نيوزيلينڊ وچ ۾ ٻي ٽيسٽ ميچ سڀاڻي ڪراچي ۾ کيڏي ويندي. نيشنل اسٽيڊيم ۾ ڪيوي ٽيم جي ڀرپور پريڪٽس. پاڪستان ۽ نيوزيلينڊ وچ ۾ پهرين ٽيسٽ ميچ بنا نتيجي ختم ٿي وئي هئي.